हेलो पिला माने सो केमिति अछंती आपण माने स्वागत करछु मो तमर से सुंदर चैनल पीएसएम पावर ऑफ साइंस मैजिक रे। तो पिला माने गत क्लास रे हम पढिथिले साधारण चिठा आईन विषय रे हला। गत क्लास रे हम माने पिले साधारण चिठा आईन विषय रे पढिथिले। ठीक अछि पिले एथरा हमें पढिया को जाउछे कोन अर्थ संबंधी बिल साधारण चिठा आईन बिल विषय रे कोन नाही सेटा जिंसडा कोन। जदि तमे एई वीडियो रे नुवा आछो पिले दया करिकि आई बटन रे किछ समय पर गोटे प्लेलिस्ट आसियो। तो से प्लेलिस्ट टा तमे दया करी देखि दबो जोतरे कि से प्लेलिस्ट रे पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 सबु अछि हला। तो दया करी से वीडियो टी देखि दो। जदि वीडियो तमे नुवा सीधा आसी डिया मारछो तो भूल लेबे करनी मझी समुद्र डिया मारछो बुडी जीवो हला। तो जदि तम मानको जदि जानियार अछि ताले तमे किछ समय पर आई बटन रे गोटे प्लेलिस्ट आसियो। तो से प्लेलिस्ट को क्लिक करिकि तम माने कोन करि परिबो ना इजीली तम देखि परिबो जे सिस्टम टा केमिति कोन हला केमिति कोन सिस्टम हला साधारण चिठा आईन कोन ए सब कोन सेगुडा विषय तमे डिटेल ले जानि परिबो। ओके सो तो आमे ताले आज आरंभ करिया कोन ना अर्थ संबंधी बिल। ठीक अछि पैसा कथाटा आमे एबे विचार करिया बुझियो। तो अर्थ संबंधी बिल पिले कोन कहूची देखिया ना प्रत्येक अर्थ संबंधी बिल बा अर्थ बिल केवल लोकसभा रे प्रथम आगत होई थाए हला। अर्थ बिल आगत हेबा पूर्व राष्ट्रपति प्राक अनुमति पाइबा एकांत आवश्यक। गोटे बिल अर्थ बिल कि नुहे ता लोकसभा बाचस्पति निष्पत्ति करथांती एटा वैलिड कि इनवैलिड हला। अर्थ बिल टी लोकसभा गृहीत हेबा पर बाचस्पति सर्टिफिकेट को सह राज्यसभा रे गृहीत हेबा पई सेही गृह को पठा जाय। पिले पार्ट 1 नले पार्ट 2 रे मु तुमको गोटे भूल गोटे इन्फॉर्मेशन देइथिली जे लोकसभा टा होची बड़ राज्यसभा छोट बिल्कुल नुहे पिले सेटा मु पिले टिके डिस्टर्ब माइंड रे थिले सेतेले पिले लोकसभा टा होची स्मॉल यूनिट। ठीक अछि आगो जते बिल टे तयारी ना आगो लोकसभा तयारी का देखो नॉर्मल तमरो कथा विचार करो लोक मानको नै कि राज्य गठित हां। तो सिंपली आगे लोकटा माने कोन लोक मानको द्वारा राज्य गठित राज्य द्वारा थोड़ी ना लोक गठित हुए mo କଥା ବୁଝିପାରୁଛ ନାଇଁ ଲୋକମାନଙ୍କ ଦ୍ଵାରା ରାଜ୍ୟ ଗଠିତ ଦ୍ୟାଟ୍ସ ହ୍ୱାଇ କଣ ହୁଏ ନା ଲୋକ ସଭାରେ ଆଗ अर्थ बिल टा कौन हुए ना वैलिड करा जाए बा वैध कि नुहे सेटा देखा जाए। जदि लोकसभा वांस माने स्टैंप बसदेला बा ग्यारंटेड कर देला हला सॉरी ग्रांटेड कर देला ताले सेटा कोठी जीवो ना राज्यसभा को जीवो बुझिपारछो। राज्यसभा 14 दिन मध्य जदि बिल टी अनुमोदन कर लोकसभा को न पठाए ताले अर्थ बिल टी राज्यसभा द्वारा गृहीत होईछि बोली धरि निया जाए। जदि एटा रिटर्न जदि न आसे लोकसभा को आउ थरे 14 दिन भितरे ताले जानियो जे हां ए ठीक अछि ओके आ जदि आसेला ताले जानियो किछि भूल अछि हला। अर्थ बिल उभय गृह रे गृहीत हेबा पर राष्ट्रपति को सम्मति में पठा जाए जोटा हमें पूर्व पार्ट 1 पार्ट 2 रे पढ़ी के आसी से हला। अर्थ बिल राष्ट्रपति को पूर्वानुमोदन सहित गृह रे आगत होइथिबारु राष्ट्रपति अर्थ बिल को सम्मति देइथांती। ओके राज्यसभा अर्थ बिल को नाम मंजूर किंबा संशोधित करि परिबो नाही। राज्यसभा रे से कैपेसिटी नाही से कैपेसिटी लोकसभा रे अछि। राज्यसभा केवल चेक करियो whether is it correct or wrong। ठीक अछि सेटा चेक करियो कि राज्यसभा को सेति कैपेसिटी नाही बा ताको सेति पावर दिया हैनी जे से अर्थ बिल रो नाम मंजूर करि परिबो बा ताको ना दे परिबो किंबा ताको करेक्ट करि परिबो ताको संशोधित करि परिबो ताको से कैपेसिटी दिया जाई नाही। एबे आसुची पिले न्यायपालिका and that is all about your money bill बा अर्थ संबंधी बिल। ओके एबे आसुची पिले न्यायपालिका माने जज हला। तो सर्वप्रथम भारत सर्वोच्च न्यायालय विषय पढ़दा कौन कहूची भारत सर्वोच्च न्यायालय। सर्वोच्च न्यायालय संघीय राष्ट्र एक अत्यावश्यक अंग केंद्र और राज्य मानक मध्य उपजित विवादर समाधान करिया एवं समाधान व्याख्या करिया एही सर्वोच्च न्यायालय प्रधान कार्य। आम देश रे सर्वोच्च न्यायालय राजधानी दिल्ली ठारे अवस्थित भारतर स्वाधीन और निरपेक्ष तथा त्रिस्तरीय न्यायपालिकार गठन देखिया एक पिरामिड भली हला। केमिति देखिबा शीर्ष रे रहिछि गोटे सर्वोच्च न्यायालय हला
ଧରାଯାଉ ଏଇଟା ଗୋଟେ ପିରାମିଡ ନା, ଏଇ ଜାଗାରେ ରହିଛି କୋଉଟା ନା, ଏଇ ଜାଗାରେ ରହିଛି ପିଲେ ଏଇ ଜିନିଷଟା ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟ ରହିଛି କୋଉଠି ଏଇ ଜାଗାରେ ହେଲା। ତାପରେ ପ୍ରତ୍ୟେକ ରାଜ୍ୟରେ ରହିଛି ଗୋଟିଏ ଲେଖା ଉଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟ ଏବଂ ସର୍ବନିମ୍ନରେ ରହିଛି ଜିଲ୍ଲା ସ୍ତରୀୟ ଉପଖଣ୍ଡ ଓ ସ୍ତରୀୟ ଅଧସ୍ତନ ନ୍ୟାୟାଳୟ ବା ନିମ୍ନ ଅଦାଲତ ହେଲା। ଏଇ ଜାଗାରେ ରହିଛି କଣ ନା ଉଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟ ବା ହାଇକୋର୍ଟ ଯୋଉଟା, ଠିକ ଅଛି। ତାପରେ ନିମ୍ନ ସ୍ତରରେ ତାମାନେ ଏଇ ଜାଗାରେ ଅଛି କଣ ନା ଜିଲ୍ଲା ସ୍ତରୀୟ ଉପଖଣ୍ଡ ଓ ସ୍ତରୀୟ ଅଧସ୍ତନ ନ୍ୟାୟାଳୟ ବା ନିମ୍ନ ଅଦାଲତ। ସାରେ ଅଧସ୍ତନ ଏଇ ଆଣିଲୁ ବେଲ୍ଟ ଟା ଆଣିଲୁ ସ୍ପାର୍କି ର ବେଲ୍ଟ ଆସି ଟଙ୍ଗା ହେଇଛି। ବେ ଏଗୁଡା ମୁଣ୍ଡ ଉପରେ ବେଶୀ ଚଢି ଯାଉନାହାନ୍ତି। ସକାଳୁ ସକାଳୁ ଆସ୍ତେ ନାହିଁ ତମ ବଦମାସି ଆରମ୍ଭ ହେଇଗଲାଣି। ବେ ରୁହ ବେ ଟିକେ ପଢିବା ଟିକେ ଆମେ ଅଧା ବାଟ ପହଞ୍ଚୁ ତମେ ଆସ୍ତେ ନାଇକି ବଦମାସି ଆରମ୍ଭ ହେଇଯାଉଛି। ହୁଁ ମୁଁ ଠିକ ଜାଣିଛି କଣ କହୁଛ କମେଣ୍ଟରେ ଏଇଠି ଯୋଉ ଲେଖୁଛ ନା ତମେ ଭାବୁଛ ମୁଁ ତମକୁ ଦେଖୁଛି ଏଠି ସାଇଡରେ ମୋ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନ ବି ଖୋଲା ହେଇଛି। ସେଠି ମୁଁ ଦେଖୁଛି ତମେ କଣ କଣ କମେଣ୍ଟ କରୁଛ। ହୁଁ। ଆମ ଦେଶର ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ ଜନ୍ମ ନେଲା 1950 ଜାନୁଆରୀ ମାସ 26 ତାରିଖ ଦିନ ହେଲା ଏଇ ଡେଟ ଟା ପିଲା ମନେ ରଖିବ। ବୁଝୁଛ କି ଏଇ ଡେଟା ପିଲେ ଦୟା କରିକି ମନେ ରଖିବ ଯେ ଆମ ଦେଶର ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟ କେବେ ଗଠିତ ହେଇଥିଲା। ଓ ଇଂରେଜ ବାହାରି ହେଲେ 1947 ରେ ତା 3 ବର୍ଷ ପରେ 1950 ରେ ଏମାନଙ୍କର ବୁଦ୍ଧିରେ ଟିକେ ମାନେ ଫୁସା ଜାଗାରେ ଟିକେ କିଛି ଭଲ ଜିନିଷ ଟା ପଶିଲା ହେଲା। ଜାନୁଆରୀ ମାସ 26 ତାରିଖ ଜାନୁଆରୀ 26 ଏଟା ବି ମନେ ରଖିହବ ହେଲା ଜାନୁଆରୀ 26 ଅଗଷ୍ଟ 15 ଏଇ ଦିଟା ମେନ୍ ଅଗଷ୍ଟ 15 ତ ଦେଶ ସ୍ୱାଧୀନ ହେଇଥିଲା ଯେତିକି ସବୁ ସମ୍ବିଧାନ ଜାତୀୟ କାମ ନା ସେଗୁଡା ସବୁ କଣ ହେଇଥିଲା ନା ଜାନୁଆରୀ 26 ରେ ହେଇଥିଲା ଆଉ ସୁପ୍ରିମ କୋର୍ଟଟି କେବେ ହେଇଥିଲା ନା ଇଂରେଜ ଆମକୁ ଛାଡି ଯାଇଥିଲା କି 1947 ତା ଜଷ୍ଟ 3 ବର୍ଷ ପରେ ହେଲା। ଏଇଭଳିଆ କରି ମନେ ରଖିବ ପିଲେ। ଏହା ପୂର୍ବରୁ ଏହି ନ୍ୟାୟାଳୟର ନାମ ଥିଲା ସଂଘୀୟ ନ୍ୟାୟାଳୟ ବା ଯାହାକୁ ଫେଡେରାଲ କୋର୍ଟ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଓକେ। ବର୍ତ୍ତମାନ ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟର ପ୍ରଧାନ ବିଚାରପତିଙ୍କ ସମେତ 32 ଜଣ ବିଚାରପତି ଅଛନ୍ତି ହେଲା। କେତେଟା ବିଚାରପତି ଅଛନ୍ତି ତାହେଲେ 32 ଜଣ ଓକେ। ଏଇ ବିଚାରପତି ମାନଙ୍କୁ ରାଷ୍ଟ୍ରପତି ନିଯୁକ୍ତି ଦିଅନ୍ତି ଏବେ ବରିଷ୍ଠତା ଭିତ୍ତିରେ ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟର ବରିଷ୍ଠତମ ବିଚାରପତି ପ୍ରଧାନ ବିଚାରପତି ରୂପେ ନିଯୁକ୍ତି ହଉଛନ୍ତି। ତାପରେ ଯୋଗ୍ୟତା ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟର ବିଚାରପତି ପଦରେ ନିଯୁକ୍ତି ପାଇବା ପାଇଁ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ନିମ୍ନଲିଖିତ ଯୋଗ୍ୟତା ଥିବା ଆବଶ୍ୟକ ଓକେ। କଣ କଣ ତାହେଲେ ଯୋଗ୍ୟତା ଥିବା ଦରକାର ଗୋଟେ ଜଜ ହବା ପାଇଁ ସେ ଜଣେ ଭାରତୀୟ ନାଗରିକ ହେଇଥିବେ ହେଲା ଏବଂ ଏକ ବା ଏକାଧିକ ଉଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟର ଅନ୍ୟ 5 ବର୍ଷ ପାଇଁ ବିଚାରପତି ଭାବେ କାର୍ଯ୍ୟ କରିଥିବା ଦରକାର ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ ହବା ଦରକାର ନହେଲେ ତମେ କି ଗେଣ୍ଠା ଗୁଡ ତମେ ସଲ୍ଭ କରିବ ତମେ କେସ୍ ଗୁଡିକ ନୂଆ ନୂଆ ଆସିଛ ତମେ ତ ନିଜ ଘର କେସ୍ ସଲ୍ଭ କରିପାରୁନଥିବ ଏଠି ଲୋକଙ୍କ କେସ୍ କଣ ସଲ୍ଭ କରିବ। କିମ୍ବା ଏକ ବା ଏକାଧିକ ଉଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟରେ ଏକାଧିକ୍ରମେ 10 ବର୍ଷ ପାଇଁ ଆଇନଜୀବୀ ବା ଆଡଭୋକେଟ ମାନେ ବୁଝିପାରୁଛ ତ ଓକିଲ ଭାବରେ କାର୍ଯ୍ୟ କରିଥିବେ କିମ୍ବା ରାଷ୍ଟ୍ରପତିଙ୍କ ମତରେ ସେ ଜଣେ ବିଶିଷ୍ଟ ଆଇନଜ୍ଞ ବା ଜୁରିଷ୍ଟ ହେଇଥିବେ। ହେଲା ରାଷ୍ଟ୍ରପତି ବି କ୍ଲାରିଫାଇ କରିବା ଦରକାର ଯେ ହଁ ସିଏ ବି ଗୋଟେ ଭଲ ଜଜ୍ ମାନେ କଣ ମୋଟାମୋଟି ଉପରେ କହିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହଉଛି ପିଲା ଏଇ ପଏଣ୍ଟର ଯେ ତମ ମାନଙ୍କୁ କେସ୍ ସଲ୍ଭ କରିବାର ଗୋଟେ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ ଥିବା ଦରକାର ଯଦି କେସ୍ ସଲ୍ଭ କରିବାର ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ ନାହିଁ ତାହେଲେ ଭାଇ ତମକୁ ରଖି ହବନି ତମେ ଦେଶ ଖାଇଦବ। ତାପରେ ଏଇ ଦିଟା ହିଁ ପିଲା ୟାର ଥିଲା ଟର୍ମସ ଆଣ୍ଡ କଣ୍ଡିସନ ବର୍ତ୍ତମାନ ପିଲା ଆସୁଛି ଯେ ଏମାନଙ୍କର କାମ କଣ ବା ଏମାନେ କଣ ଏମିତି ଭୁଲ କରିପାରିବେ ଯାହା ଫଳରେ ଜଣେ ସାଧାରଣ ଲୋକ ତାଙ୍କୁ ଇଜିଲି ଚାକିରିରୁ କାଢି ପାରିବ କଣ କରିପାରିବେ ଦେଖିବା ନା ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟର ବିଚାରପତି ମାନେ 65 ବର୍ଷ ବୟସରେ ଅବସର ଗ୍ରହଣ କରନ୍ତି ଇଏ ଯୋଉ ଜଜ ନା ପିଲେ ଏ ଜଜ୍ ସବୁଠାରୁ ଅଧିକା ଏହାର ବୟସ ସୀମା ରହିଥାଏ କାହିଁକି କାହିଁକି ନା ନର୍ମାଲି ଯୋଉ ଇଏ ମାନେ ଏଥିର ଯୋଉ କାମ କରନ୍ତି
ठीक अच्छे नॉर्मल लोक मैंने जो पिले काम करती सेमानकर कौन हुए ना पिले सेमाने जो काम करती ना पिले सेमाने 60 वर्ष पर्यंत ही काम करें मैक्स टू मैक्स 60 है 60 पारे गले से कैपेसिटी नहीं बट सर्वोच्च न्यायालय जो विचारपति माने ना से एक्सट्रा 5 वर्ष आहरी खटती 65 वर्ष बयस अवसर ग्रहण करती है जड़े विचारपति प्रमाणित असदाचरण किंबा शारीरिक असमर्थ कारण संसद अनुमोदन क्रमे राष्ट्रपति द्वारा पदच्युत हो पार असदाचरण अर्थ अव्यवहार दुर्व्यवहार कौन जदि एफआईआर केस अच्छी कौन यार छड़ 2 नंबर लफड़ा कम अच्छी तुम भल भाव जान मोठू बेटर जान तुम मैंने से सब जिनस तार अच्छी किंबा जदि तार बारंबार बारंबार ताको ज्वर थंडा लगी रोज तार शरीर टोटाली भल हो पारुनी शारीरिक असमर्थ होची से गोटे जगह जावाई बारंबार बारंबार ता देह रोग रोचे ताले ताको चाकरी कढ़ा जीव है मात्र विचारपति मान पदच्युति पद्धति अति जटिल चाकरी सीना काटद कि एत सहज ना चाकरी काढ़ा क्या देशर उन्नति से ही करुचे है जे लोक मैंने जो परस्पर झगड़ा लगी छोट छोट जिन गुड़िक सब सल्व कर जज ही सल्व कर तो दैट्स व्हाई लोक मान भर वांस तुम बंधुता नहीं आस जहाँ ठीक न्याय मिलवा कथा ठीक न्याय दे दियो देश ठीक चलो आ परस्पर भर झगड़ा नहीं गला तो सरीगला 2टा बिल झगड़ा नहीं माकड़ समस्त जानते तो भाव जज रैल्यू के जो लोकर भैल्यू एत थी कौन तुम इजिली काढ़ी पार ना सर बिल्कुल ना फिल्म देखीचे जो हीरो जो भी डन रो जो हीरो रो जोर अधिका थी तार पुण्य कर्म एत थी लोक मान तार माने भल पाइबाटा एत थी लोक मैंने एत परिमाण भल पाउथिबे तो ताको माने एत शीघ्र अरेस्ट करिया मारिदवा किडनैप करदवा को किसी हानि पहुंचाटा एत सहज काम नुहे जज केस रे भी ठीक से भाया ठीक अच्छे जिते विचारपति पदच्युति प्रस्ताव संसद उभय गृह प्रत्येक गृह सर्वमोट सदस्य अर्धाधिक संख्या गरिष्ठ समर्थन तथा उपस्थित सभ्य मान 2/3 संख्यार समर्थन द्वारा गृहीत हेबो सेते कौन हुए ना पिले सेते राष्ट्रपति विचारपति को पदच्युत करि परिबे हैला माने मैक्सिमम वोटिंग करा जाए हला मैक्सिमम वोट जो अगेंस्ट रे पड़ाए ताहे ताको कोन करा जाए चाकरी पड़ा जाए त माने स्कूल रे पिले बेले बेले या होतो जदी मैक्स टू मैक्स जदी बेसिक जदी मॉनिटर हेले ना पिले जदी बेसिक मॉनिटर हेले ताले कोन करा जाए ना ताको भितरे वोटिंग करा जाए वोटिंग करिया अर्थ तमरी क्लासमेट माने डिसाइड करिए जे से केते भल बस से हबार योग्य अच्छी कि नहीं से योग्य कि योग्य नुहे से जिनसटा तुम क्लासमेट डिसाइड करियो किमे डिसाइड करिए ये जो मॉनिटर माने थांती एमाने जानि थांती के मॉनिटर हबो दैट्स व्हाई समान कोन करत ना क्लासमेट मानो को इमिति ट्रीट करंती जे भाई बंधु कुटुंब पछरे मॉनिटर हे साला पर ताकरी मुळे की मार दियंती हला होए आम स्कूल ले भी हेची से मो त स्कूल ले ना होए से वाला तो कहबार उद्देश्य होची पिला जता मैक्सिमम वोट जता अगेंस्ट रो पड़ाए सेते कौन हुए ना ताकू चाकरी कढ़ा जाए है विचारपति स्वहस्तर राष्ट्रपति को इस्तफा पत्र लिखि निज पदवी मध्य अब्याहति नहीं पारे सेमती कौन जोर जबरदस्ती ना आपण पशिले ताने आपण को 5 वर्ष सॉरी आपण को 65 वर्ष पर्यंत पूरा खटिया बाउंड एटा पिले गोटे इमेज चाकरी जो कौन 5 वर्ष कि 2 वर्ष एगुड़ा किसी टेंशन न थाए वंस तुम चाकरी पशिगल 65 वर्ष पर्यंत रहिबो बा जदि तुमको भल न लागुची ताले तुम इस्तफा दे पारो है एतर सेमती किसी ना 5 वर्ष इलेक्शन हम सेमती रहे बुझे ये जे रहा रहा अवसर पर सर्वोच्च न्यायालय विचारपति देशर कौन सी न्यायालय वकिलाती करें ना कारण अवसर अवसर जिनसा माने रिटायरमेंट रिटायरमेंट तो केते 65 वर्ष जोटा कि पिले टोटाली भारत रे चाकरी सीमा बयस से सुप्रीम कोर्ट जज बयस सीमा सबुठारु अधिका थाए माने नॉर्मल लोक कोडी 60 वर्ष रिटायरमेंट ने ये 65 वर्ष रिटायरमेंट नोचंदी दैट्स व्हाई कोन हुए 65 वर्ष रिटायरमेंट नेला परे तांको
ମାନେ ବୟସ ସୀମାଟା ତାଙ୍କର ଏତେ ବଢି ଯାଇଥାଏ 5 ବର୍ଷ ତାଙ୍କର ଯୋଉ ବୟସ ସୀମାଟା ଏକ୍ସଟ୍ରା ବଢି ଯାଇପାରେ ବଢି ଯାଇଥାଏ ଦ୍ୟାଟ୍ସ ୱାଇ କଣ ହୁଏ ଅବସର ବା ରିଟାୟାରମେଣ୍ଟ ପରେ ଚାହିଁକି ବି ସେ ଅନ୍ୟ କୌଣସି ନ୍ୟାୟାଳୟରେ ଓକିଲାତି କରିପାରିବେ ନାହିଁ କାହିଁକି କରିପାରିବେନି ରିଜିନ ଥିଲା ପିଲେ ଏଇଆ କାରଣ ତାଙ୍କର ବୟସ ସୀମା ଅଲରେଡି ଏକ୍ସପାୟାର ହେଇକି 5 ବର୍ଷ ଆହୁରି ବଢିଗଲାଣି ବୁଝିପାରୁଛ କି ତ ସେ ଆମର ବୃଦ୍ଧ କ୍ୟାଟେଗୋରୀରେ ଆସିଯାଉଛନ୍ତି ତ ଯଦି ବୃଦ୍ଧ କ୍ୟାଟେଗୋରୀରେ ଆସି ଯାଉଛନ୍ତି ତ ତାହେଲେ ତାଙ୍କୁ ଚାକିରି କୋଉଠି ମିଳିବନି ଏବେ ଯେତିକି ସେ ଇନକମ କଲେ ସରକାରଙ୍କର ପଇସା ସେତିକିରେ ସେ ଚଳିବେ ସେତିକିରେ ଖୁସି ହେବେ ହେଲା ତାପରେ ବିଚାରପତିଙ୍କର ଦରମା ଓ ଭତ୍ତା ଆଇନ ଦ୍ଵାରା ସ୍ଥିର କରାଯାଇଥାଏ ତାଙ୍କୁ ଭତ୍ତା ହିଁ ମିଳିବ ଏଇ ନାହିଁ ଯେ ତାଙ୍କୁ ମାରିଦବ ଖାଲିଟାରେ ଭତ୍ତା ହିଁ ମିଳିବ ତାଙ୍କୁ ତାପରେ ତାଙ୍କର କାମ କଣ ଦେଖିବା ତାଙ୍କର କଣ କଣ ଅଧିକାର ଅଛି ତାଙ୍କ ହାତରେ କଣ କଣ ପାୱାର ଅଛି ଆଉ ତାଙ୍କର କାମ କଣ ସେଗୁଡା ଏବେ ଦେଖିବା ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟର କ୍ଷେତ୍ରାଧିକାରୀକୁ ତିନି ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରାଯାଇଛି କଣ କଣ ଗୋଟେ ହଉଛି ମୌଳିକ କ୍ଷେତ୍ରାଧିକାର ଗୋଟେ ହଉଛି ଆବେଦନ ମୂଳକ କ୍ଷେତ୍ରାଧିକାର ଆଉ ଗୋଟେ ହଉଛି ଉପଦେଶ ମୂଳକ କ୍ଷେତ୍ରାଧିକାର ତାହେଲେ ସାର୍ କଣ ମୌଳିକ କ୍ଷେତ୍ରାଧିକାର କଣ ଆବେଦନ ମୂଳକ କ୍ଷେତ୍ରାଧିକାର ଆଉ କଣ ଉପଦେଶ ମୂଳକ କ୍ଷେତ୍ରାଧିକାର ଦେଖିବା ହଉ ଫାଷ୍ଟ ଆସୁଛି ପିଲା କଣ ମୌଳିକ କ୍ଷେତ୍ରାଧିକାର ମୌଳିକ କ୍ଷେତ୍ରାଧିକାର କଣ ଏ କ୍ଷେତ୍ରାଧିକାର ବାର୍ତ୍ତା ବୁଝିପାରୁଛ ନା କ୍ଷେତ୍ରର ଅଧିକାର ହେଲା ତାହେଲେ କ୍ଷେତ୍ର ମାନେ କଣ ପୋଷ୍ଟ ତମ ପୋଷ୍ଟ ର ପାୱାର କଣ ହେଲା ତ ଫାଷ୍ଟ ହଉଛି ଫାଷ୍ଟ ଷ୍ଟେଜ ଟା ଠିକ ଅଛି ମୌଳିକ କ୍ଷେତ୍ରାଧିକାର ଯେ ତମର ତମ ପୋଷ୍ଟ ର ମୌଳିକ ଅଧିକାର କଣ କଣ ସେଗୁଟା ଦେଖିବା ନା ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟ ଏକ ସଂଘୀୟ ନ୍ୟାୟାଳୟ ହୋଇଥିବାରୁ କେନ୍ଦ୍ର ଏବଂ ରାଜ୍ୟ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ବା ରାଜ୍ୟ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ବିବାଦ ଉପଯୋଗରେ ତାର ନ୍ୟାୟିକ ସମାଧାନ ଏଇ ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟ କରିପାରିବ ହେଲା ତା ପାୱାର ଏତେ ଦିଟା ରାଜ୍ୟର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଭିତରେ ଯୋଉ ଝଗଡା ହେଇଛି ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟ ସର୍ଟ ଆଉଟ କରିପାରିବ ସେଇଠି ବୁଝିପାରୁଛ ଏହି କ୍ଷମତା ମୌଳିକ କ୍ଷେତ୍ରାଧିକାର ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ କେନ୍ଦ୍ର ଓ ରାଜ୍ୟ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଉପୁଜୁଥିବା ବିବାଦ ଗୁଡିକ ନିମ୍ନ ପ୍ରକାର ହୋଇଥାଏ ଯଥା କେନ୍ଦ୍ର ସରକାର ବନାମ ଏକ ବା ଏକାଧିକ ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ମଧ୍ୟରେ ବିବାଦ ମାନେ ଆଇପିଏଲ ମ୍ୟାଚ ଶୁଣିଛ ନା ଆଇପିଏଲ ମ୍ୟାଚ ସେଇଭଳିଆ ଲାଗୁଛି ତାପରେ କେନ୍ଦ୍ର ସରକାର ଓ ଏକ ବା ଏକାଧିକ ରାଜ୍ୟ ସରକାର ବନାମ ଏକ ବା ଏକାଧିକ ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ମଧ୍ୟରେ ବିବାଦ ବନାମ ଜାଣିପାରୁଛ ନା ଭର୍ସେସ କିମ୍ବା ଏତିକିରେ ମନ ଶାନ୍ତି ହେଇନି କିମ୍ବା ରାଜ୍ୟ ବନାମ ରାଜ୍ୟ ମଧ୍ୟରେ ବିବାଦ ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟ ନାଗରିକ ମାନଙ୍କର ମୌଳିକ ଅଧିକାର ଗୁଡିକୁ ସୁରକ୍ଷା ପ୍ରଦାନ କରିଥାଏ ସମ୍ବିଧାନର 32 ଧାରା ବଳରେ ନାଗରିକ ମାନେ ସେମାନଙ୍କର ମୌଳିକ ଅଧିକାର କ୍ଷୁର୍ଣ୍ଣ ହେଲେ ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟର ଦ୍ୱାରସ୍ଥ ହୋଇଥାନ୍ତି ଏବଂ ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟ 5 ଗୋଟି ନ୍ୟାୟିକ ଆଦେଶ ବା ପରମାଦେଶ ରିଟ୍ ଜାରି ଜରିଆରେ ନାଗରିକ ମାନଙ୍କ ମୌଳିକ ଅଧିକାର ଗୁଡିକ ସୁରକ୍ଷା ପ୍ରଦାନ କରିଥାନ୍ତି ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟର ଏହି ରିଟ୍ ପ୍ରଦାନ କ୍ଷମତା ମୌଳିକ କ୍ଷେତ୍ରାଧିକାର ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ ସେଇ ପରମାଦେଶ ଗୁଡିକ ହେଲେ କଣ ହାବିୟସ କର୍ପସ ମାଣ୍ଡାୟସ ପ୍ରୋହିବିସନ ସର୍ସିଓରାରି ସାରେ ଏଗୁଡା ସାର୍ ବୋଧେ ମୋଗଲ ଫୋଗଲ ମାନେ ବୋଧେ କରିକି ଯାଇଛନ୍ତି ଇଏ ନାଁ ଗୁଡା କଣ ଏମିତି ଭୟଙ୍କର ନା ବାବର ଆକବରଙ୍କ ଠାରୁ ଇଏ ନାଁ ବି ଆହୁରି ଭୟଙ୍କର ହଁ ପିଲା ମନ ଶାନ୍ତି କରନି ଆହୁରି ବି ଗୋଟେ ଅଛି ଯାହାର ନାମ ଅଛି କୋୱାରାଣ୍ଟୋ ନିମ୍ଡା ମନେ ପଡୁଛି କି ନାହିଁ ବାହୁବଲିର ସାରେ ଏତେ ଭୟଙ୍କର ନା ବାବର ଆକବରଙ୍କର 14 ପୁରୁଷର ବି ନଥିଲା ଇଏ ଏତେ ଭୟଙ୍କର ନା ଦେଲା କିଏ ତମ ଇଂରେଜ ବାଲା ଏଇ ସବୁ ପୁଣ୍ୟ କାମ ଗୁଡିକ ଆରମ୍ଭ କରୁଛନ୍ତି ତ ଯେତେବେଳେ ଆରମ୍ଭ କରୁଛନ୍ତି ଏମାନେ ଟିକେ ଜଷ୍ଟ ହାଲକା ଚେଞ୍ଜେସ କରିଛନ୍ତି କିନ୍ତୁ ଜନ୍ମ ଦେଇଛନ୍ତି ଇଂରେଜ ବାଲା ତ ସେଇଟା ତମେ ହିଷ୍ଟ୍ରିରେ ପଢିକି ଆସିଥିଲ କେମିତି ଜନ୍ମ ଦେଇଥିଲେ ସେଇଟା ତମେ ବି ତମେ ଦେଖିବା ପାଇବ ମୋ ଚ୍ୟାନେଲରେ ଭିଜିଟ କର ହେଲା ଯୋଉ ଡାଉନଲୋଡ ଯୋଉଠି ମୋ ଚ୍ୟାନେଲ ନାଁ ଲେଖା ଆସୁଥିବ ସାଇଡରେ ଗୋଟେ ସବସ୍କ୍ରାଇବ ଲେଖା ଆସୁଥିବ ସେଟା କର ନ କର ମୋର ଯାଏ ଆସେ ନାହିଁ କିନ୍ତୁ ଚ୍ୟାନେଲ ନାଁ ଟା ଯୋଉ ଅଛି ସେଠି କ୍ଲିକ କରିକି ତମେ ହିଷ୍ଟ୍ରି ସିରିଜ ଦେଖିପାରିବ ହେଲା ତାପରେ ପିଲା ଦେଖ କଣ କରାହଉଛି ନା ଆବେଦନ ମୂଳକ କ୍ଷେତ୍ରାଧିକାର ହେଲା ଯୋଉଟା କି ଏଇଟା ଆବେଦନ ମୂଳକ କ୍ଷେତ୍ରାଧିକାର କଣ କହୁଛି ପିଲେ ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟର ଉଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟ ସାମରିକ ନ୍ୟାୟାଳୟ ତଥା କେନ୍ଦ୍ରୀୟ ପ୍ରଶାସନିକ ନ୍ୟାୟାଳୟର ରାୟ ବିରୁଦ୍ଧରେ ଆବେଦନ କରାଯାଇଥାଏ ଏହି ଆବେଦନ କ୍ଷେତ୍ରାଧିକାର 3 ପ୍ରକାରର କଣ କଣ ଗୋଟେ ହଉଛି ପିଲା ସାମ୍ବିଧାନିକ ଗୋଟେ ହଉଛି ପିଲା ଦେୱାନୀ ଆଉ ଗୋଟେ ହଉଛି ଫୌଜଦାରୀ ତାହେଲେ କଣ ସାମ୍ବିଧାନିକ କଣ ଦେୱାନୀ କଣ ଫୌଜଦାରୀ ଦେଖିବା
प्रथम कथा हूँ सांविधानिक आवेदन। सांविधानिक आवेदन कौन है पिले जितेबाला कौन से मोकदमार विचार में संविधान व्याख्या संश्लिष्ट बोली उच्च न्यायालय प्रमाण पत्र प्रदान करे से उच्च न्यायालय राय विरुद्ध सर्वोच्च न्यायालय आवेदन करा जाई पारिबो है कारण सर्वोच्च न्यायालय हूँ संविधान सर्वशेष व्याख्याकारी जदि सी रिजेक्ट करदेला तुम केस कम्प्लीटली डिसमिस हो कहीं किसी ना ये समस्त बापा है बापा वंश खारज करदे सरीगला तुम तापर आस देवानी आवेदन। देवानी आवेदन पे कौन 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 से देवानी मोकदमा जदि उच्च न्यायालय एक प्रमाण पत्र प्रदान करती उक्त मोकदमार विचार में जड़ित थी गुरुत्वपूर्ण आईनगत प्रश्न व्याख्या सर्वोच्च न्यायालय द्वारा संविधान तर्जमा आवश्यक ताहले से मोकदमार उच्च न्यायालय राय विरुद्ध सर्वोच्च न्यायालय आवेदन करा जाई पारिबो। देवानी पे कौन जानी पारछ ना पैसा वाला लोक जे जमीदारी फमीदारी लोक से देवानी कह जाए है देखे ना आमर कौन देखियो तुम मैंने प्रेम रतन धन पाए फिल्म देखियो कई जन देख हाँ अधे पिला देखते हाथ देखते तो प्रेम रतन धन पाए जो दीवान साहब शुणी सही ताने जहाँ पाखे बेसी पैसा थाए है पैसा जहाँ पाखे अधिक थाए जे जार माने जहाँ देख गोटे राजनीति भाया गोटे फिलिंग आस गोटे राज्य राजा भाया फिलिंग आस जदि से राजा नुहे कि तार वेशभूषा आटीट्यूड पर्सनालीटी तार जो अर्थ थाए से सब गुड़िक गोटे जो राजा भाया बिहेवियर कर बाध्य कराए लोक मान से जो पोस्ट टाक देवानी बोली कह जाए है तापर पे कौन फौजदारी आवेदन है सैनिक मानकर कौन असुविधा हो देख फौजदारी मोकदमा कौन है पे दुईटा सोल्जर जो लगी जाती अन्य एकाधिक सोल्जर जो लगी जाती परस्पर भितर से कौन हो देख फौजदारी मोकदमा उच्च न्यायालय राय विरुद्ध सर्वोच्च न्यायालय आवेदन करा जाई पारिबो जदि कंडीशन अच्छी सब जिनसर केमिति निम्न अदालत रे जड़े दोषमुक्त व्यक्ति उच्च न्यायालय दोषी सब्यस्त हो मृत्युदंड दंडित होइथांती है किंबा उच्च न्यायालय निम्न अदालत मोकदमाटी को निज पाखक स्थानांतरित कर विचार पर दोषी को मृत्युदंड दंडित करिथांती किंबा उच्च न्यायालय मोकदमाटी सर्वोच्च न्यायालय आवेदन योग्य बोली एक प्रमाण पत्र दियंती माने देखो जोड़ी थोड़ा निम्न अदालत है पिरामिड जो तल बुझे पिरामिड जो फास्ट स्टेप रे जदि से अपराधी कौन सी कारण जज द्वारा थोड़ा मृत्युदंड दंडित मान होची किंबा उच्च न्यायालय जदि सेटा कौन मध्य पिरामिड बा उच्च न्यायालय को जदि से केस टी हैंड ओवर करा जाए ताहले जदि सी भी दोषी को मृत्युदंड दंडित करिया चाहूची जदि भी जाको मृत्युदंड दंडित दिया होची ता पाखरे वैलिड प्रूफ जदि हवा नहीं किंतु ता परे भी से कहूची कोन ना मो निर्दोष अछि मोर किछि भूल नहीं से ता ऊपर लगा जाउथवा जुर्म रो बा लगा जाउथवा दोष रो से माने कोन एक्सेप्ट करिया चाहू नहीं ता विवेक ताको मना करछि जे काहे ना से तथापि निर्दोष अछि बट किछि वैलिड प्रूफ नहीं जे जहा पर कि ताको निर्दोष आख्या दिया जीवो बुझबे छै नै तो जदि उच्च न्यायालय ता परे भी जदि पाई गला या नारे जे बेसिका जदि या नारे पाई गला जे ये दोषी अछि जदि भी से निर्दोष बा ता पाखर कोन से वैलिड प्रूफ आसी पारु नाही ताले से केस रे कोन करा जीवो ना उच्च न्यायालय भी ताको कोन मृत्युदंड दंडायमान करियो किंतु से लोक जदि मन शांति हो नाही बा उच्च न्यायालय जदि से केस टी को सॉल्व करि पारुनी से केस टी द्वारा जाउ 50-50 रही जाउची माने कोन ओपोजिशन एवं मान दी जन ओपोजिशन जदि समान समान व्याख्या दउचंदे माने कोन 50-50 पार्टनरशिप जति की हर अछि सेति की ना रे अछि म कहयर उद्देश्यटा बुझि परछ नै तो से केस रे भी उच्च न्यायालय कोन कंफ्यूज हे छु गोटे सिद्ध मत रे पहुंची पारनी तो सेही जगह रे भी पिले कोन करा जाय ना ता हाथ को जते बेले ये केस टे सॉल्व हेई पारेनी से कोन करे सुप्रीम कोर्ट को पठेई दिए हला सेते बेले भी सुप्रीम कोर्ट रे ए फौजदारी आवेदन टी इजिली गृहीत हो जाए और सेठी सॉल्व करा जाए ओके तापर आसो स्वतंत्र आवेदन क्षमता स्वतंत्र आवेदन क्षमता पिले कोन कहूची देखिया ना स्वतंत्र आवेदन क्षमता पिले या कहूची जे
एतद व्यतीत सर्वोच्च न्यायालय मध्य निज तरफरु सामरिक अदालत व्यतीत अन्य जेकोसी अदालत राय विरुद्ध आवेदन करने स्वतंत्र अनुमति प्रदान करिथांती जो क्षेत्र में उपयुक्त न्याय मिले नहीं बोली सर्वोच्च न्यायालय विचार करती है। तापर पिले आसुछि कोन उपदेशमूलक क्षेत्राधिकार। उपदेशमूलक क्षेत्राधिकार कोन कहूछि पिले देखो, राष्ट्रपति कौनसी आईनगत प्रश्न बा जनस्वार्थ जड़ित समस्या उपरे सर्वोच्च न्यायालय मतामत लोड़ी थांती जे जन कल्याण आम गोटे भल करियार अछि गोटे हित करियार अछि सर्वोच्च न्यायालय जजଙ୍କ सहित से डिस्कशन करନ୍ତି। ओके, विभिन्न दृष्टि विचार करी सर्वोच्च न्यायालय राष्ट्रपति को निजर मतामत प्रदान करନ୍ତି। ओके, मात्र राष्ट्रपति एही मतामत संबलित उपदेश ग्रहण करने को बाध्य नुहंती जे धरा जाऊ गोटे डिसीजन उपरे ସେମାନେ एकमत हेले, राष्ट्रपति प्रधानमंत्री एमन सब एकमत हेले, इवन इफ ये भी एकमत हेले तो सेमिति कौन से बाध्यता नहीं जे ये जो जहाँ भी नियम पालन करा जियो बा जहाँ भी नियम लागू करा जियो सर्वोच्च न्यायालय जज भी ताको मानिया को बाउंड जे सेमिति कौन से तापर बाध्यता नहीं से चाहिले मानि पारे न चाहिले मानि पारे तार केही किछि गोटे सिंगल छेना भीतर छेड़े पारिबे नाही हैला। तापर बिले आछि कोन ना राय पुनर्विचार क्षमता। राय पुनर्विचार क्षमता कौन ना आवश्यक स्थले सर्वोच्च न्यायालय द्वारा निज पूर्व प्रदत्त रायर पुनर्विचार करिथांती जदि कौनसी समय प्रदत्त रायर त्रुटि रहितबा कथा परवर्ती समय जणा पड़े सेतेबेले सर्वोच्च न्यायालय निजर प्रदत्त रायर पुनर्विचार करिथांती हला। जे जदि गोटे डिसीजन जदि निया हेइछि आ देखा गला पछरे जे ता अगेंस्ट बा ताकू बचिया पई धरा जो गोटे लोक को इलेक्टेड भी ताकू पनिशमेंट दे दिया हेछि सर्वोच्च न्यायालय सब ता अगेंस्ट प्रूफ पाइला दैट्स ताकू पनिश कराला पुणी आ थरे सर्वोच्च न्यायालय पाखु तारी सपोर्ट रे भारत किछि प्रूफ ताकू पछरे मिलेला दैट्स व्हाई कोन करि परियो ना से लोक भी एबे न्याय पाए योग्य काना एठी किछि मात्र जणा पड़छि जे से लोक निर्दोष दैट्स व्हाई कोन करा जाय ना ता केस को आउथर रीओपन करा जाय हैला। ता केस को आउथर रीओपन करा जाय कंचना रिटर्न्स मूवी देखिथियो सेतरे आउथर केस को रीओपन करा जाय से केस को रीओपन करा जाय से एबिलिटी भी कार थाए ना सर्वोच्च न्यायालय रो विचारपति के हाथ रे थाए। तापर सर्वोच्च न्यायालय कौन कौन उखाड़ी पारियो सर्वोच्च न्यायालय कौन कौन करि पारियो से जिनिसटा देखिबा पिले सर्वोच्च न्यायालय स्वाधीनता। सर्वोच्च न्यायालय स्वाधीनता निम्न मत रूप में प्रदान करा जायछि कौन कौन चारटा पॉइंट एटा पहले मन रखियो मु खाल्टर अंडरलाइन करनी मन रखियो एटा विचारपति माने राष्ट्रपति द्वारा स्वतंत्र पद्धति नियुक्ति हुंती सेमानक पदच्युति व्यवस्था मध्य स्वतंत्र विचारपति मानकर दरमा और भत्ता आईन द्वारा स्थिरीकृत विचारपति अवसर बयस सीमा संविधान द्वारा स्थिर करा जाए संविधान स्थिर हेछि 65 वर्ष हैना। तापर आसुले अभिलेख अदालत सर ये अभिलेख अदालत को पढ़िया प्रथमतः सर्वोच्च न्यायालय एक अभिलेख अदालत बा कोर्ट ऑफ रेकॉर्ड्स अभिलेख माने कोन जानछना रेकॉर्ड रे डाटा रे ता भितरे हला जे गोटे गोटे दोषी दोष करिछि कि नाही ता अगेंस्ट केतरा कथा अछि आ ता सपोर्ट रे केतरा कथा अछि सब गुडी को पिले जज के पाखा थाए और सेही सब गुडी को पिले रेकॉर्ड बोली कहै छै ता रेकॉर्ड भलो अछि ता रेकॉर्ड खराब अछि त स्कूल ले भी टर्म ता केबे ना केबे सुनिथियो टीचर न पाखरु सेटा पिले कहै छै अभिलेख अदालत बा कोर्ट ऑफ रेकॉर्ड्स बा सर्वोच्च न्यायालय भी गोटे दोषी पाई का रेकॉर्ड बा फाइल रखी थाए हैला। एई न्यायालय राय एवं आदेश नाम गुडी देश अन्य समस्त अदालत मानिया को बाध्य बुझे ही नहीं सर्वोच्च न्यायालय राय निम्न अदालत रे प्रमाण स्वरूप दर्शा जाय छै हैला। भाई सर्वोच्च न्यायालय मु बेल नहीं के आसी जे मो घर को तुम माने हाथ दे पारियो नाही हला सेटा तुम राज्य न्यायालय देखे दो राज्य न्यायालय किछि भी करि पारियो नाही से जगह रे काइना बाप का ऑर्डर आया है समझा तेरे बापू का ऑर्डर आया है घंटा को जो खाड़ नहीं सकता तू अपन का समझा गया साडे बेसिक के फिल्म ही है ना
ଖାଲି ତମେ ବଦମାସି ହବ କୋଉଠି ଲେଖା ହେଇଛି ନା ମୁଁ ବଦମାସି ହେଇପାରିବିନି। ଦ୍ୱିତୀୟତଃ ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟ ଅଦାଲତ ଅବମାନନା ଅପରାଧ ପାଇଁ ଅଭିଯୁକ୍ତକୁ ଦଣ୍ଡାୟମାନ କରିଥାନ୍ତି। ଧରାଯାଉ ରାଜ୍ୟ ନ୍ୟାୟାଳୟ ତାକୁ କିଛି ଗୋଟେ ପନିଶମେଣ୍ଟ ଦେଇଛି ଯେ ତମେ ଏତିକି ଟଙ୍କା ଜୋରିମାନା ଦବ ଆଉ ଏତିକି ମାସ ଜେଲ ଦବ ଜେଲ ଯିବ। ସେ ନା ତ ଜୋରିମାନା ଦଉଛି ବା ଜେଲ ବି ସେ ଯାଉନାହିଁ ବା ଖସି ଆସୁଛି କୌଣସି କାରଣରୁ, ତାହେଲେ ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟ କଣ କରିବ ଯଦି ବି ସେ ଚାହିଁଲେ ବା ଯଦି ବି ତା ନାଁରେ ଯଦି ଭ୍ୟାଲିଡ ପ୍ରୁଫ ଅଛି କୋଉଥିପାଇଁ ତାର ଖସିକି ଆସିବା ପାଇଁ ତା ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ବା ତାକୁ ପନିଶମେଣ୍ଟ ନ ମିଳିବା ପାଇଁ ଯଦି ତା ପାଖରେ ଭ୍ୟାଲିଡ ପ୍ରୁଫ ବି ଅଛି ତାପରେ ବି ଯେହେତୁ ସେ ଉଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟର ବା ନିମ୍ନ ନ୍ୟାୟାଳୟର ସେ ଅବମାନନା କରିଛି କିମ୍ବା ତାକୁ ଯେତିକି ଯାହା ବି ପନିଶମେଣ୍ଟ ଦିଆଯାଇଛି ତାକୁ ଯଦି ସେ ସ୍ୱୀକାର କରିନାହିଁ ବା ପୋଲିସ କଷ୍ଟଡିରୁ ସେ ଖସି ଆସିଛି ତାହେଲେ କଣ କରାଯିବ ନା ତାକୁ ଅପରାଧୀ ବୋଲି ଘୋଷିତ କରାଯିବ। ତେଣିକି ସେ ଦୋଷୀ ଥାଉ ନଥାଉ ସେଟା ପଛ କଥା। ସେ ଅବମାନନା କରିଛି ସେ ନିୟମ ମାନେ ନାହିଁ ଅଦାଲତର ଦ୍ୟାଟ୍ସ ହ୍ୱାଇ ତାକୁ କଣ କରାହବ ନା ଦଣ୍ଡାୟମାନ କରାଯିବ ଅପରାଧୀ ଘୋଷିତ କରାହେଇକି। ଏବେ ବେଳେ ବେଳେ କଣ ହୁଏ ମଣିଷ ମାତ୍ରକେ ଭୁଲ। ହଁ ସାର୍ ଆମେ ଶୁଣିଛୁ ମଣିଷ ମାତ୍ରକେ ଭୁଲ ଆମ ପାଇଁ ଆମ ହାତରେ ବି କେତେ ଗୁଡା ଭୁଲ ହଉଛି। ହଁ ତ ମଣିଷ ମାତ୍ରକେ ଭୁଲ ସେ ତ ପୁଣି ଜଜ ତ ଜଜଙ୍କର ବେଳେ ବେଳେ ଭୁଲ ହେଇଯାଏ। ତ ତାଙ୍କ ଭୁଲ ଗୁଡିକ କେମିତି ସର୍ଟ ଆଉଟ କରାଯାଏ ସେଗୁଡିକ ଦେଖିବା। ଜଜ ବେଳେ ବେଳେ କାହାକୁ ମାନେ ଭୁଲ ମାନେ ନିଷ୍ପତ୍ତି ସ୍ୱୀକାର ମାନେ ନେଇଯାଆନ୍ତି। ତ ସେଗୁଡିକ କେମିତି ଆଉ ଥରେ ଠିକ କରାଯାଏ ସେଇଟା ଏବେ ଦେଖିବା। ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟ ହଉଛି ସମ୍ବିଧାନର ରକ୍ଷା କର୍ତ୍ତା। ତେଣୁ ସଂସଦ ବା ରାଜ୍ୟ ବିଧାନମଣ୍ଡଳ ଦ୍ଵାରା ପ୍ରଣୀତ ଆଇନ ବା କାର୍ଯ୍ୟପାଳିକାର ଆଦେଶନାମା ଯଦି ସମ୍ବିଧାନର କୌଣସି ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ଉଲ୍ଲଂଘନ କରେ ତାହେଲେ ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟ ଉକ୍ତ ଆଇନ ଓ କାର୍ଯ୍ୟପାଳିକାର ଆଦେଶନାମାକୁ ଅଣସମ୍ବିଧାନିକ ଘୋଷଣା କରି ଅସିଦ୍ଧ କରିଦେଇଥାନ୍ତି। ଏହାକୁ ନ୍ୟାୟିକ ପୁନରାଲୋଚକ ପୁନରାବଲୋକନ କୁହାଯାଏ ହେଲା। ଏବେ ଆସିବ ଜନସ୍ୱାର୍ଥ ମୋକଦ୍ଦମା ବା ଯାହାକୁ PIL ବୋଲି କୁହାଯାଏ। ପବ୍ଲିକ ଇନଷ୍ଟିଚ୍ୟୁଟ ଅଫ ଲ ଓକେ। ତ ପୂର୍ବରୁ ଯେଉଁ ବ୍ୟକ୍ତିର ଅଧିକାର କ୍ଷୁର୍ଣ୍ଣ ହେଉଥିଲା ପିଲା ସେ PIL ଟା ମଜା କରିଛି। PIL ଟା ମୁଁ ମଜା କରିଛି PIL ର ସେମିତି କିଛି ମିନିଂ ନାହିଁ। PIL ର ଯଦି ମିନିଂ ଜାଣିବାର ଅଛି ମୋର ପାର୍ଟ 2 ଭିଡିଓ ଟା ଦେଖ ସେଥିରେ PIL ର ମିନିଂ ମୁଁ ଡିଟେଲ ୱେରେ କହିଛି ହେଲା। PIL ର ମିନିଂ ମୁଁ ଡିଟେଲଡ ୱେରେ କହିଛି ଦୟାକରି ତମେ ପାର୍ଟ 2 ଟା ଦେଖ ତାହେଲେ ଜାଣିପାରିବ PIL ର ଅର୍ଥ କଣ ହେଲା। ବା ଯଦି ତମେ ନ ଜାଣି ପାରୁଛ ତାହେଲେ ବି ଏ ଭିଡିଓ ଡେସକ୍ରିପସନରେ ବି ତମେ ଜାଣିପାରିବ PIL ର ଅର୍ଥ କଣ ଏ ଡିସକ୍ରିପସନରେ ବି ମେନସନ କରିଦେଇଛି ମୁଁ ଓକେ। ସେଇ ବ୍ୟକ୍ତି ହିଁ କେବଳ ନ୍ୟାୟାଳୟରେ ମୋକଦ୍ଦମା ଦାୟର କରିପାରୁଥିଲା। ମାତ୍ର ବର୍ତ୍ତମାନ ସାଧାରଣ ସ୍ୱାର୍ଥ ବ୍ୟାହତ ହେଲେ ଯେକୌଣସି ସଚେତନ ବ୍ୟକ୍ତି ତଥା ସ୍ଵେଚ୍ଛାସେବୀ ଅନୁଷ୍ଠାନ ଅଦାଲତର ଆଶ୍ରୟ ନେଇପାରିବେ। ଏପରିକି ସମ୍ବାଦ ପତ୍ର ବା ଗଣମାଧ୍ୟମରେ ପ୍ରକାଶିତ ପ୍ରସାରିତ ସମ୍ବାଦକୁ ବିଚାର ପାଇଁ ଗ୍ରହଣ କରି ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟ ସରକାରଙ୍କୁ ସମୁଚିତ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଥାନ୍ତି। ଏଇ ବ୍ୟବସ୍ଥା ଯୋଗୁ ବହୁ କ୍ଷେତ୍ରରେ କଣ ହୁଏ ପତିତ ଦଳିତ ନିଷ୍ପେଷିତ ତଥା ଅତ୍ୟାଚାରିତଙ୍କ ସମସ୍ୟା ଏବଂ ସର୍ବସାଧାରଣ ସମସ୍ୟା ଗୁଡିକର ନ୍ୟାୟିକ ସମାଧାନ ହୋଇ ପାରୁଛି। ଠିକ ଅଛି ତ ଯେଉଁ କ୍ଷେତ୍ରରେ ଯେତେବେଳେ ସଂସଦ ଓ କାର୍ଯ୍ୟପାଳିକା ନିଜ ନିଜର ଦାୟିତ୍ୱ ଓ କର୍ତ୍ତବ୍ୟ ସୁଚାରୁ ରୂପେ ସମ୍ପାଦନ କରୁନାହାନ୍ତି ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟ ସେ କ୍ଷେତ୍ରରେ ସେମାନଙ୍କୁ ଆବଶ୍ୟକ ନ୍ୟାୟିକ ନିର୍ଦ୍ଦେଶନା ଦେଉଛନ୍ତି। କିମ୍ବା ଏମିତି ବି ସିଚୁଏସନ ଆସିଛି ପିଲା ତାକୁ ଚାକିରିରୁ କାଢି ବି ଦେଇ ପାରୁଛନ୍ତି ହେଲା। ଏହାକୁ ନ୍ୟାୟିକ ତତ୍ପରତା କୁହାଯାଏ। ଏହା ଦ୍ଵାରା ସଂସଦ କାର୍ଯ୍ୟପାଳିକା ନିଜର ଦାୟିତ୍ୱ ଠିକ ଭାବେ ପାଳନ କରିଥାନ୍ତି। ଆମ ଦେଶର ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟ ସଂଘୀୟ ନ୍ୟାୟାଳୟ ଭାବରେ କେନ୍ଦ୍ର ଓ ରାଜ୍ୟ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଉପୁଜିଥିବା ବିବାଦର ସମାଧାନ କରନ୍ତି। ଏହା ମଧ୍ୟ ହଉଛି ସମ୍ବିଧାନ ରକ୍ଷାକର୍ତ୍ତା ଓ ସର୍ବଶେଷ ବ୍ୟାଖ୍ୟାକର୍ତ୍ତା ଏବଂ ନାଗରିକ ମାନଙ୍କର ମୌଳିକ ଅଧିକାର ଗୁଡିକର ରକ୍ଷକ। ସର୍ବୋପରି ସାମାଜିକ ତଥା ଅର୍ଥନୈତିକ ନ୍ୟାୟ ପ୍ରଦାନ କ୍ଷେତ୍ରରେ ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟର ଭୂମିକା ବିଶେଷ ଭାବରେ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ। ଲୋକତନ୍ତ୍ରର ସହାୟକ ଭାବରେ ନ୍ୟାୟପାଳିକା ସ୍ୱୀକୃତି ଲାଭ କରିଛି। ଭାରତ ପରି ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ରରେ ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟର ସକ୍ରିୟ ଭୂମିକା ଅତ୍ୟନ୍ତ ମହତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ। ଦିସ୍ ଇଜ ଅଲ ଆବାଉଟ ୟୋର କଣ ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟର ବିଚାରପତି ବା ଜଜ ଅଫ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ କିମ୍ବା ତମର ଇଏ ପ୍ରଥମ ଅଧ୍ୟାୟ କେନ୍ଦ୍ର ସରକାର ବିଷୟଟି ସମାପ୍ତ ହେଲା। ଓହ ସାରେ କୁହନ୍ତୁନି ଆପଣ କେତେ ବଡ କାମ କଲେ। ହଉ ତ ପିଲେ
आशा करुच्ची तुम मैंने किसी जानिया पाइथो किसी कौन बहुत किसी जानिया पाइथो आ किसी खाली जानीदेले हेनी से गुड़िक मन रखा पड़ो देखा हम तुम सहित नेक्स्ट क्लास रे गोटे सुंदर टॉपिक सहित से पर्यंत निजर और वर्षार ध्यान रखियो है आम तुम सहित देखा करिया नेक्स्ट क्लास ओके बाय बाय।